भरोसा तोर मया के हावे गा। एकर ओरन परन अपन पर दे देखा था। काका के लइका अइसे मोला भरोसा तोर भारी। बड़े, बड़े तोर मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। अरे राम, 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 राम। जोहार ले। का जोहार करत हस? अबले राम राम की तबे जोहार ले के। मार वाला का लाल जाके देखा था, घर में जाते बार खाल बैठूं। यहाँ तो भीतरी में जबरदस्त बैठ। ये चंदक बाबू, चंदक बाबू। तो तोला कहा गया? का वाली चीज? अरे घर में हमरे 5 मिनट हो के सुरू का चिल्लाबो? कहाँ गे रहे हो? अरे सट्ठी खाय ल गे रहे। अउ सट्ठी म का खाव? अरे जिमी कांदा रांधे रहिन, जिमी कांदा। जिमी कांदा? अरे जिमी कांदा। तभे भौजी के मुंह खजवा। तेरे मुंह खजवा। चंदक बाबू, हाँ। फाट धरती हम आ जाते हैं। अच्छा। बहती गंगा में। अरे बात का बताबे के बस चिल्लाते रहबे ते हो। जइसे मैं दरवाजा ल खोल के देखिया सियान, हाँ। शंकर अउ पार्वती साक्षात पर। लगथे कहे तोर दिमाग चकरात रहि गे हो। ये कलयुग में कोई शंकर भगवान पार्वती प्रगट हे हो। पहली बार हमर मासुल कसा में सरपंच घर चूल्हा ल फोर के शंकर पार्वती आके दिखाऊ। जिसको जिसको भी सुबह जुआर दर्शन करना है, ओमन एक ठन नरियर, आधा कुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के इकर मुहाटी म टेकत जाऊ हो। बच्चे लोग ज्यादा चिल्लाना मत, पूजा करूंगा, यह इलायची दाना दूंगा। हाँ, तैयार है ना? ठीक है, बोल टकाटक वाले बाबा की, बोलो कबरी शेरी की, बोलो करिया कुकुर। रहा घंटा ल मारन दे, ऐसे। चलो आरती किया जाए। ओम जय करिया कुत्ता, स्वामी जय करिया कुत्ता, देवता धाम लई जाने, देवता धाम लई जाने, टांग उठा बोलता। ओम जय करिया कुत्ता। कपूर गौरम शांत। बेटा सरपंच, हाँ। आ मौली धागा। चल ले बांध ले। पुंडरीकाक्षम शांताकारम भुजनम। अरे तो तोला पूछथों का उपलक्ष्य म मौली धागा बांधत हस रे? भौजी हा मूर्ति मड़ाय ल किहिस। अरे तो अइसे का के मूर्ति मड़ाय ल किहिस हे? शंकर पार्वती। अरे शंकर भगवान पार्वती। ते मोला का भौजी ली बाप पूजे। अरे एक तो एला अक्कल हे नहीं एकर संग में तहूँ ला अक्कल हे रे। मोला लिखा। मोर में ना देखा बतियाबे वो। हाँ। आखिरी बार देखबे। अरे भाई तोर बात ला मैं आज मानों कल मानों, अइसन हो नहीं सके हो। ए भैया। काहे? 10 रुपया दे तो। त 10 रुपया देबा दे हो, कइसे करबे 10 रुपया रे? ए, हमर गांव के गरवा चराथे तिकर घर जाहूं। अरे, त या तो ओखा कबे जाबे? एक गुंडी दूध लाहूं। त एक गुंडी दूध ला कइसे करबे रे? तोर शंकर के म रुकोहूं। अरे, शंकर के म रुको यार। अई त दुनिया शंकर के म दूध ला नहीं रुकोही घुरघुरहा। हाँ। त का पसाल पसिया रुकोही। मोर वजह से लेकिन नहीं ना। हाँ। ये हरा वाला। ओही ला साफ साफ पता नहीं बने ला शंकर भगवान पार्वती बना हस। आखिर में लगे ते जले का वो। हर हर महादेव। ए बाबा भोलेनाथ, मेंहा तोर पांच ठन सावन सम्मारी रहेंव भोलेनाथ। बने करे बाबा, मोला गरीब जान के दू झन टूरा लइका दे ते अच्छा करे, लेकिन टूरा लइका मन रोगहा मन हा रक्षाबंधन के दिन रोथे, पापा हमर बहिनी, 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 मोला एक झन टूरी लइका चाहिए। ते मोला टूरी लइका दे देबे मैया। माँ कसम मैं अंडा चघाहूँ, अंडा। अरे अंडा चढ़ाइया। त नरियल ला कोन चघाही? अरे पूरा दुनिया नारियल चढ़ाथे, ते काला चढ़ाबे रे? ते काला जानबे, हम दुकान वाले तो जानथन। अच्छा। नरियर के रेट दिन के दिन बढ़ाथे। अच्छा। वह कच्चा लेबे त 25 का दे। हाँ। सुक्खा ल मांगबे 30। हाँ। अउ अंडा लेबे 7 रुपया। तेकर ले भगवान मन में अंडा ल चघाहे। वाह रे, वाह रे भिखारी। जे दिन ते दर दर के ठोकर खात रहे भिखारी। यहाँ तक के दाना का मोहताज रहे। वो दिन का बोले रे भिखारी कि सरपंच मोला तोर घर नौकरी दे कहिके। आखिर में नौकरी दे कइसे का बिगाड़ करे भिखारी। वही ल कथे रे भिखारी कि जे थाली में खाना वो थाली ला छेद करना। ऐसे छेद करने वाले नौकर घर से निकल जा घर से। कोलकी, कोलकी, बइला चराय गोटा। अउ बइला के सींग में माटी हो। अउ मैं सरपंच के जोहारे ल गेंव दाई हो। अउ पुछवा हाड़ी पास में। अउ का बाचे हे? ए, जोहार डरेंव तुंहर घर। अउ का बाचे हे? सोहई घला बंधा गे हे। हाँ। ओ गोबर के हाथा दे बर। अरे त गोबर के हाथा ला देंव, तोर घर निकल सीधा। त हमर घर के चिन्हा ल कते कर बना? अब अतिक बड़े मोर घर में तोर आँखी जगह नइ दिखे। हाँ। ते एक काम कर, मोर तरुआ म चिपका दे। त वही नइ कहा, तुंहर में तरुआ म चिपकाथे। चल ले, मोर तरुआ म चिपका दे। तरुआ में चिपका देबो। हाँ। आवा त देथों भइया। अच्छा। गारी अउ गोल्ला गा। हाँ। जावा त दे। अरे तरुआ म चिपका हे। ते मोला का मारथस? अरे त तोला नइ मारहूँ त कोला मारहूँ? तोर हिम्मत हे बाबू, तोर बाई ल मार। हाँ। मार, मार, मार हे। तोर चाल ल देख के मार। का मोर चाल ल देखत हे? जवान मन पुछी गतर के सट्ठी खाय ल गे। दाई ददा के सट्ठी बढ़िया बा, का तुंहर हे वो? अई हमरो घर मन जाथे, 2 दिन में, 3 दिन में सट्ठी झर जाथे। एक आध महीना तोर दाई घर करे, त का वहाँ सोंठ गुर बनात रहे? एक महीना रे साल भर तोला का करे बर हे? घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन एक एक महीना सट्ठी खात हो, त बिचारी मन ला मिरिंदी करी भौजी, उड़रिया मिरी थोरे करी। उड़रिया मेरे वाले, मोला कोई मारा जाए तो। एक ना तोला बार बार बोलेंव चंदक माँ कि हमर चंदा बेटी दिनों दिन नौजवान होय बर जावत हे। कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा निगरानी में रहिस कहिके। वो दिन का बोले कि हमर चंदा बेटी ल डॉक्टरिन, मास्टरिन, सिस्टरिन बनाबो। यहाँ तक बोले चंदक माँ कि महतारी के सिखोय बेटी होथे, बात ल नइ माने, मुड़ी में चढ़ाय। तोर वजह से आज मासूल कस गली में निकलना बंद हो गे। या। हाँ, मैं चंदा के माँ हँव ना। हाँ। काबर एकर का चंदा के माँ मोरे सरी चड्डा पहनथे। कैसे मैं ऊपर नीचे देखत रहूँ रे? घुरघुरहा गतर के भौजी कर तोर गतर ह नइ चलत हे। हाँ। आँखी ल मूंद ले फुदुर, फुदुर, फुदुर। ए, बीच में झपाबे के तोला नइ पड़े। भौजी अलमारी के तरी में निंगे कोतवाल ल मारत हे दाएं दाएं। अरे क्या मर्द जात हस यार। कैसे? बाहुबली जैसे बॉडी बना हस। हाँ। क्या भौजी को धीरे धीरे मारता है? अरे तो कैसे मारथे? जवान मइनसे साले भौजी ल मारथे दाएं, दाएं, दाएं। ऐसे? भौजी बिचारी पीरा के मारे काय, काय, काय। हाँ दाई, अरे। यहाँ का मार दिया? ये दाई वो, अरे रे रे रे। कैसे लागत? ये दाई, ये पर चक्कर चक्कर लगत बाबू। कैसे लागत यार? ये दाई चक्कर चक्कर लगत या। टार दाई तो चक्कर फक्कर नो हे। हाँ दाई वो। तोर मार खाए कमजोरी हो गे गो। ये दाई, तोला दवाई देथे कथे देन बाबू जल्दी आ। अब्बड़ मारथे सरपंच तुंहर का तेकरे सेती कमजोरी हो गे। हाँ। मैं हमर पारा के भौजी मन ला दवाई देथों कमजोरी के। जल्दी लान बाबू, जल्दी ला या। महिला मन के कमजोरी के के दवाई हे? ते ऐसे कर, ते ह ना, ए ढरका पी। तोला कहीं लग गया? मैं कैसे लागत हे वो? दे, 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 दे। ये दाई वो, जैसने मारे हे, तैसने लोर पड़ गे गाँव की मान से आ। आई रगरगात हे का? अब्बड़ अगियात हे बाबू। आई हमर पारा के भौजी मन कइसन बताथे गो? हाँ दाई वो। रोगहा एक कनी बिसियाथे कही। दाई। त ते तहूँ मन ओइसने हो टुरी जात मन हा। हाँ दादा। अपन अपन आदमी मन ला डराथो रोगहा मन लगो। भगवान कोई मोर टुरी जनम देतिस, मैं हमर का पति ल मारतेंव रोगहा। जल्दी लाना दवाई बाबू। ऐसे कर ते झंडू बाम ला चुपा। तोर थोथना म लगा। अरे पिरावत हे का? ये पिरावत हे, ये पिरावत हे का? ये पिरावत हे, ये पिरावत हे का? ये पिरावत हे। अभी कात कन जनाथे कि नइ जनाय रे? हमू ल जनाथे। जनावत हे। ले चलन दे तुंहर धिनचक, धिनचक ला। ले देखत हव बहिनी, ये लइका करा जइसे बात अइसे मैं ह मार खात हवं। अब ये भीतरी खुसरे तो रोना पारो निकाले। ते जाना ते तोर बाप जगह जगह उठइया बइठइया हे। बने आज हमन आगबे चुना ला। आयो नहीं घनश्याम और मुन्नी हो गई बदनाम। क्या बात हंसते हैं? तेज के यार, तोर रोना ल पारो दोबली। हमर गांव के तोर दादा सरपंच रे, जगह जगह मोर नाक में चूना लगा के। तोरे नाक में लगा दी। अतरी बार हे साला, अभी अति बार बढ़ाए हवं। अइसने गली खोर में मोर बेइज्जती करे बर हत्यारे। निकाले। माँ। हाँ बेटी। मोला जितना मारना हे उतना मार ले माँ। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मैं सूरज ला मैं नहीं भूल सकता। नहीं भूल सकता का भैया? मत छोड़बे, मरो जियो प्यार करे। झपाई मारा हुआ। 9 महीना ले तोला कोख में बोहे हत्यारिन, सीथा ल तोला खवा के पसिया ल मैं पियों। जे दिन ते जनम आस ना, उही दिन मुड़के के धरती में गड़ियार देंव। आज ये दिन ला देखे बर नहीं पतिस। मार ला भले खा ले, पे टूरा ल माँ, आज भले मोर मार मार के मोर परान भी ले लेबे माँ, लेकिन मैं सूरज ला अपन जिंदगी से अलग में नहीं चंदा, वाह चंदा, जे माँ तोला जन्म दिस, ओ माँ से जबान लड़त हे चंदा। छोटे मुँह बड़ी बड़ी बात हे, का पढ़े कॉलेज आखिर नहीं हे दा पैसा के नॉलेज। ऐसे बेटी घर में रहना शोभा नहीं दे, घर से निकल जा ऐसे बेटी। अरे छोटे से श्याम कन्हैया ओ, छोटे से श्याम कन्हैया ओ, छोटे से श्याम कन्हैया ओ, छोटे से श्याम कन्हैया। मोका मुरली बजाए, मोका मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मोका मुरली बजाए, मोका मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मोका मुरली बजाए, मोका मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अउ कते डहर नाचे बर बाचे हे? अरे वाह सरपंच। त तोर आँखी म का असन दिखथे बे? मोर जिगरी दोस्त अस यार। अरे त कहाँ बाचे हे? गुलाल लगाए बर। ऐसे कर, मोर मुड़ी में बोक दे गुलाल ला। अरे गुलाल लगाए लगे भैया। चल ले आ। अरे हाँ, हाँ। रे कांदा, हाँ। तोरो कांदा। वाह रे गुलाल भुकैया। क्या बोला, का बात? अरे त कैसे तोर पूजा करों बे हरे? तोर हिम्मत हे तोर लइका मन मार। रे भिखारी। हाँ सरपंच। वो हरे, हरे भिखारी। तोर बारे में कभू सपना में नहीं सोचे रहेंव, त कल्पना नहीं करे रहेंव। तोला मया के गोरस पिया के पाले रहेंव। नहीं जानत रहेंव कि सांप जैसे जहर उगल दे। मोर घर से कर पहले निकल जा भिखारी, मोर ईसा बबूला मत बन जाए। ठीक है सरपंच, तैं कथस त निकल जाथों। अच्छा। अउ कभू नहीं आंव। हाँ। न काकरो सुरता में, न काकरो सपना में। हाँ। पर एक बात सुन ले सरपंच। सुना। हमन कोनो पाप नहीं करे हन। पाप नहीं करे हस, आखिर मोर चंदा बेटी के साथ का बर्ताव करे? मैं चंदा ले प्यार करथंव, बोल नहीं सकंव। प्यार, प्यार, प्यार। प्यार के परिभाषा मालूम नहीं हे, कथस प्यार करथंव कहिके। प्यार के मतलब समझथस, एला प्यार करथस, एला प्यार करथस। एक दिन करबे, दो दिन, दो महीना, दो साल, ओकर बाद का करबे? ओकर बाद लौट के नहीं देखबे, हिरक के नहीं देखबे। जे दिन एकर ओंठ के लाली सिरा जाही, जे दिन एकर देह के नमक सिरा जाही, वो दिन का करबे? वो दिन भी लौट के नहीं देखबे। जैसे कुत्ता हड्डी ला चूस के भागथे, ऐसे चूस के भागने वाले नौकर, घर से निकल जा। नहीं बाबूजी। हाँ। सूरज के कोनो गलती नहीं, मत मार बाबूजी। सूरज के कोनो गलती नहीं है। बचा ले तोर प्यार ला। अरे बचा ले तोर प्यार ला वाले। चंदा, एक नौकर भिखारी के कोनो गलती नहीं हे। कोनो गलती नहीं बाबूजी। गलती तो असली करिस तोर माँ बाप चंदा। नहीं बाबूजी। मैं तो सोचे रहेंव कि मोर चंदा बेटी मासूल कसम मोर नाम सोर करही। जैसे कि चंद्रमा पूरा विश्व ल उजाला करथे। यदि भिखारी के साथ जाना मंजूर हे, चल ना चंदा। नहीं बाबूजी। आज से जो बाप बेटी के रिश्ता है, यहाँ से रिश्ता निकल जा, ऐसा बेटे होने नहीं। तुम खिलाओ दुलरवा। देख दाई, आज मासूल का सकढ़ी डोंगर में 18 पाट 32 बहिनी में कोन घुड़सवार करे दाई? अरे देवी हो रे देवी। देवी ह जरूर जानथों दाई। हाँ बेटा। लेकिन का करबे, आँख के अंधा कान के भैरा हो, एक नाम ल सार दे रहते दाई। का पूछे सेवा? ऐसे कौन से देवी आस दाई? मैं श्री देवी हूँ। अरे श्री देवी वाले। तोर टाइप के बैगा पहली बार देखा। अरे अभी मासूल का सके तराप में नहीं हो ऐसन बैगा। हाँ, हम हमार गांव चघे रहेन। अच्छा। त सुरोती के दिन। हाँ। हमार गांव के बैगा मन ढील लगा मारे। अरे अभी अरे रोगहा है अपन। हाँ, अरे सरपंच के रिस ला देखे कहाँ हस? जानो मानो एक टुरी मन मही के हो, जाओ रे रोगी रोगहा खदर मसर करो रे। अरे अभी सरपंच के रिस ला देखे कहाँ हस? कहूँ कोतवाल कर ली। अरे का करबे? बैठक। अरे मासूल का सर पहला पूछे। जा, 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 जा। अरे, जा, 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 जा। अरे देखा, देखा। ये चंदक बा। अभी बैठक करो। वो कोतवाल कहाँ जाथे, कन निकल के देख देवो। अभी। ये मैं जाके देखा। अभी बैठक करो तो समझ। अभी तो बैठक करो। ये है दे। कहाँ जा, कहाँ जा, कौन है बता बे? बचाओ, बचाओ। जब बस्ती वाला धर के लाबे। ये देख वो। बांच गयो, बांच गयो दीदी हो। रोगहा कोई मासूल कसम गुंडी मोर मुंडी निंग जतिस। त का मासूल कसम मन का गुंडी ल बचाते। धुन मोर मुंडी ल बचाते। तो नारी ला धरती तो टांगिया में चाकरी काट दिस। हाँ, नारी ल काटो ताने से फुटबॉल के झुलहू। हाँ, ढुलाबो बस्ती भर। तोला सरपंच बनान फायदा हो गे। का हमारा फायदा, का फायदा होथे? होदे तो लइका मन प्यार करत हे। हमार लइका का था, लइका के जनम ला दे हो, दे हो, का लइका के करम ला। गांव के सियान मन के नहीं देखे हो भौजी? कइसे करबे? पूरा सियान मन बैठे हे। बलाक लहूं तोर सरपंच निकली घुसर दे। कोन ला बलाबे, कोन आथे तेला महूं देखथंव। अरे जा, जा, तोर देखे छापा। एकर जात्री आगे साले हे। आ दू चार झन सियान मन गा। बलाक लथों तब समझ आही सियान मन ला। कहाँ हे पड़ौती मन? आइए कोतवाल बाबू। बाबू। कैसे? आई एती आ तो या। सियान मन के बारे में सुने तोर बैटरी फुस ले हो गे। कोतवाल बाबू। हाँ। आज हमर लइका गलती कर डरिस कोतवाल बाबू। अच्छा। हमर लइका हे त तोरो लइका हे या। माँ कसम। आई त या। आई मैं त आज जाने हूँ या। आई काला हो। गौ तोर लइका मन मोरे तेला हे। आई त तोला काका कथे त हरे। रिश्तेदारी में। हाँ। त वैसन में रिश्तेदारी मोर लइका मन तोर होही। सही बात हे। काबर मोर लइका मन तोर बड़े लइका। त या। ए भौजी। हाँ। लइका मन के सेटिंग ला कर डरे। आई? अउ तोर मोर। त हमन नइ हे का? त कबे जानत हो का? कोतवाल बाबू, ये घर के बात ला बहिरी मत लेगबे, हाँ। हाँ। पैसा कौड़ी कबे 10,000 देवा तैयार। केहे के मतलब तुहर मूलभूत के पैसा चाबे ल कुदात हे, लाख के लाख हे। ये 10,000 रुपया ते लेग जा, पर कान खोल के सुन ले। हाँ। ये एक रक बात ओकरा नहीं जाना। अरे नहीं जात बाड़ी, टेंशन काई लेत बा? अगर ये बात ला ते काकरो कर बोल देस ना, हाँ। ते जानत हस मैं कोन आदमी हूँ? ये दई, हमर गांव के एक झन ला जानथो, दीदी मन ला, तो भौजी मन ला जानथो, तोला नहीं जानहूँ ओ। ते त हमर गांव के एक नंबर के सोधे हस। अगर ये बात ला ते काकरो कर बोल दे, ये दिखत हे खड़ी से। भौजी, प्लीज मोला कुत्ता सन मारबे चल जाही भौजी, लेकिन मेरे खर्री को मत निकालना। खर्री निकालोगे, डमऊ बना के बजाओगे। ला, हाँ, हाँ, जा, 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 जा। देखे संगवारी हो, ये होथे सरपंच, जेला गांव भर के मन पढ़े लिखे योग्यता हे करके सरपंच बना देन। पर देख ले भैया कर घर में का घटना घट गे। गांव के महिला मन ला, युवा भाई मन ला, बुजुर्ग सियान मन ला जानकारी होही कि मेघनाथ देवदास पैसा लेथे करके धक्का मार के मोला गांव निकाल दे। मोर कोतवालिन के फेयर लवली मार खा जाही दादा। तेकर ले बस्ती डहन जाके सचिव पटेल सियान मन ला बताहूं कि सरपंच के घर में ऐसे ऐसे घटना घट गे।